हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं आपकी गुड़िया मौर्य और मेरे यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत है। और हम गणेश जी का भजन सुनाने जा रहे हैं। आप लोग जरूर सुने। अच्छा लगे तो लाइक करें, शेयर करें, सब्सक्राइब करें, कमेंट में ज़रूर बताएं। आज आए मोरे भवनवा सखी गौरा के ललनवा हो। आज आए मोरे भवनवा सखी गौरा के ललनवा हो। शिव शंकर के राज दुलारे, शिव शंकर के राज दुलारे, शिव शंकर के राज दुलारे। रिद्धि सिद्धि के सजनवा सखी गौरा के ललनवा हो। रिद्धि सिद्धि के सजनवा सखी गौरा के ललनवा हो। आज आए हमारे भवनवा सखी गौरा के ललनवा हो। आज आए हमरे भवनवा सखी गौरा के ललनवा हो। बुद्धि विधाता विघ्न विनाशक, बुद्धि विधाता विघ्न विनाशक, बुद्धि विधाता विघ्न विनाशक। मान जिन्हें सारा जहनवा सखी गौरा के ललनवा हो। मान जिन्हें सारा जहनवा सखी गौरी के ललनवा हो। आज आए हमारे भवनवा सखी गौरा के ललनवा हो। आज आए हमारे भवनवा सखी गौरा के ललनवा हो। मुँह से सवारी कद के भारी, मुँह से सवारी कद के भारी, मुँह से सवारी कद के भारी। टिके नाही कोई समनवा सखी गौरी के ललनवा हो। टिके नाही कोई समनवा सखी गौरी के ललनवा हो। आज आए मोरे भवनवा सखी गौरी के ललनवा हो। आज आए हमरे भवनवा सखी गौरी के ललनवा हो। नाम गजानन मंगलकारी, नाम गजानन मंगलकारी, नाम गजानन मंगलकारी। चाहले तो बदले विधनवा सखी गौरी के ललनवा हो। चाहले तो बदले विधनवा सखी गौरी के ललनवा हो। आज आए हमारे भवनवा सखी गौरी के ललनवा हो। आज आए हमारे भवनवा सखी गौरी के ललनवा हो। आज आए हमारे भवनवा सखी गौरी के ललनवा हो।